उमेश जी धांगड़ का 500 रुपया। एक कोई भाई हो जो घर में छियां आयगी, छियां आयगी, हथाळियां पटके, आकाश बांधूं, पाताळ बांधूं, आकाश बांधूं, पाताळ बांधूं। बा लुगाई कियो, टेम आज पहली गोनो बांध दे। 3 घंटा विया पालो खावे, आकाश बांधे, बापड़ी हरू वी है। ई लोगां रे घऊं उछाळे बैठो, पूरा घर में दाणा बिखेर दियो, आकाश बांधूं, पाताळ बांधूं। कियो, पहली टाइटियो बांध। 2 घंटा विया बकरो चुंगे, 3 घंटा विया बोरी फाड़ नाखी पालाळिया। आकाश बांध दे, बार देखियो कोनी थने। जाड़ो नी जाड़े, बिछूड़ा रो सांपां हूं लड़े, ठेका ले लिया डामर का, अर घर में कसी कोनी पालो करायोड़ी। हैं? क्या बात है। क्योंकि दुनिया ई तरीका री बण गई, ई तरीका री दुनिया चालण लागी है। हाँ। और कने कोई चौधरी हो जकां री भैंस गमगी जो भोपालगढ़ कने हमाळण आई गयो। हमचार विया, कियो थारी भैंस कठे? कियो भोपालगढ़ में देखी। अब भैंस कोई गाड़ी देखो तो 33 नंबर नाकाबंदी में पकड़ी जाता, आडी कांकड़ रोड पे। हाँ, कोई प्लेट वे तो कैमरा में झीले, सीसीटीवी में जूम करने देख ले, भैंस कांई देखे। अने भोपालगढ़ कोई हमचार करिया, कियो थारी भैंस कठे? कियो कुड़ी बागोरिया कन देखी हो। बाबू हमाळता हमाळता आयो, धके मारे हाबू हाथी मिल गया। कियो गांव? बोले, मारो गांव रूण खजवाणो। अठे कियां आया? बोले, बाबा, भैंस गमगी, दिन वेगा 15, अन रोडो बेटी पगारा पाणी भरा दियो, पगरखियां फाड़ दी, पण रोडो नी लादो। बाबा ही होशियार हा, कियो रोडा पर यूं थोड़ी लादे कोई। कोई एयरटेल रो टावर तो कोनी माथे कोई लाल बत्ती छुपे। कोई बांध ली भाई, ली जाय ट्यूबवेल माथे ओला में घाल दी भाई, इयां भैंस लादबा आळी कोनी। कियो जणा अब कांई करां? हाँ भाई होशियार मजाकी आदमी है, कियो कीं मत करो, अणु धकला पाड़ जाओ। बुड़की हूं धकला पाड़े, कोई छियां आवे, उठे गम्योड़ी चीजां हाथों हाथ बतावे। तत्काल टेवटा गमगा तो ही बताई दे, ट्रैक्टर गमगो तो ही बताई दे, भैया ने तो पहले फटकारे बतावे, जाओ बठे पूछ कराओ। बाबे ने हमचार विया, गियो धकला पाड़े, उठे छियां आयोड़ी हाची ने माटो लागोड़ो भीड़ ने बस बाबूजी बे गंवारा मुठा भर भरन। बोल जनाना है मर्दाना, बोल कुण है? जद वो बाबो जार कियो, बाबूजी, मारी कीं हुणवाई करो नी, मारे काळो धन गमियोड़ो है। मारे काळो धन गमियोड़ो है। कियो भाई, थारो काळो धन गमियोड़ो है, पण थारी भैंस अठूं 70 किलोमीटर आगी, एक ट्यूबवेल माथे बांध्योड़ी है। भैंस गमियोड़ी थारी? बोले, हाँ, मारी भैंस गमियोड़ी है। अर थारी भैंस 70 किलोमीटर अठूं आगी, एक ट्यूबवेल माथे बांध्योड़ी, ऊभी ऊभी रिचको खावे। ए मुठे दाणा दे दिया, ए गऊं ले जा, ए थारे घरे जार घर का गऊं लेर आ, तो मैं थने एड्रेस बता देऊं। बाबो बड़ो होशियार, आरजे 21 नागोरियो बजे। गियो घरे, गऊं तो चाहिए किलो, पण बाबो घालिया 5 किला कट्टा में। 5 किला कट्टा में एक लूमड़ो नारेळ में 500 रुपया, यार कट्टो ऊंचियो माथा माथे ने आवे पाछो पाळो पाळो। नांदिया परभाती हूं धके निकळ्यो, बाबो विचार करियो थोड़ो खेड़ी हेठ आराम कर लां। ज्यूं खेड़ी हेठ बाबो बैठो बैठो चिलम पीवण लागो, जित्ते देखे तो खेड़ी रे गोडा में बिच्छू। आ लांबी ठूंड करियोड़ो जेसीबी आळे दाईं। पीळो पट कांकड़ को बिच्छू लांटो करड़ो वे चिड़ी वे जेड़ो। बाबो कियो रे एक स्कीम करो, ए 500 रुपया पर जाता दिखे, अर 5 किला गऊं गमाइन बेवा। खाली भोपोजी री परीक्षा लेवो तो खाली दुकान ही चलावे अने खाली रोडियो दिखे। बाबो होशियार, कट्टा रो खोलियो मुंडो, अर वो बिच्छूड़ो गवां में। बिच्छू घाल गवां में कट्टा रो बांध मुंडो ऊंच माथा माथे ने गियो, थान माथे लिजार करियो ढिगलो, बिच्छू रेगो हेटे ने गऊं रेगा ऊपरे। अबे साहब, जेठ रो मीनो और बैठो कई तावड़ो तपियो, बे गऊं तपिया, अर वो बिच्छू ने लागी महीने गर्मी, बिच्छू महीने ठूंड आगी पाछी करी, जद आईगो बाबे रो नंबर, भोपोजी कह रे, भाई, वो काळो धन गमियोड़ो कुण है धके? बाबो कियो पूछ वेगी। बाबो ज्यूं धके आयो, काई भाई कितना दिन विया? बाबूजी 20 दिन वेगा। बाबूजी थ थ थ कर परो ने घालियो गवां में हाथ। धके वो जेसीबी बैठी लांबी ठूंड करियोड़ी, बैठो तपियोड़ो, बिच्छू ठोको आंगली रे सटीड़। भोपोजी कह रे दुष्टी, धोखो कर दियो, बिच्छू खाड़ दियो। तने शर्म नी आवे रे? राती होई के बिच्छू लियायो गवां में। है बाबो के पता नी 70 किलोमीटर में भैंस दिखती रिचको खातोड़ी, 5 किला गवां में बिच्छू कोनी दिख्यो। ई दुकान चलाओ पोपलीला, लोगां ने लूटो, ठगारा लुटेरा, राती होई के रा। अब सा बिच्छू बैठो कांकड़ को जको भोपोजी रे मुंडा मूं आईगा झाग। भोपोजी रो मुंडो वेगो धोळो फट। बाबो कहे काई रोडो दुआड़े काई बाल्टी कीकर भरीजी है? दुआड़े काई भोपोजी रे तो, हाँ, अरे ट्यों थबूकड़ो भेळो भी हो। हाँ। दुनिया में एड़ी एड़ी दुकानां चले है, आपां बेल पकड़िया बैठा। कुण जावे भजन में? किने जरूरत है? 2 किला गऊं लेगा ने भलो भी हो। हो, हो। थोड़ा दिन विया ने कोई गांव रे बारला पाड़े मोटी बिल्डिंग बणावे, कोई ठेकेदार ले लियो ठेको, ठेकेदार रोड माथे ठेको लियो, सोच कियो, देखो ठेकेदार, बिल्डिंग तो थे मारे बणाई दियो, बिल्डिंग तो थे बणाई दियो, ठेको पूरो वेगो थारो पेमेंट, पेमेंट ले लियो। बोले ठेकेदार, पेमेंट तो लियो, पण थारा घोड़ा पाटिया। देखो मेन रोड माथे मकान है, अठूं रात रा कोई इसमें के ट्रॉली भर लेगा तो मेरी गारंटी। थारो पेमेंट वेगो, घोड़ा पाटिया ले जाओ। ठेकेदार के सोन जी अबार नी ले जाओ, मारो ठेको सीधो ही भोपालगढ़ स्कूल में है जो ए घोड़ा पाटिया। भोपालगढ़ ले जाणा, चौपड़िया 2 दिन। ठेकेदार रा करम मोड़ा। हाँ, वो ठेको लियो जका ठेकेदार, अबे घोड़ा पाटिया रात रा कोई आयो बैठो इसमें की ट्रॉली भरन। अब लकड़े रो काई बतावे साहब, नाकाम भी कोनी झीले। दूजी दिन देखे तो लाखां रो माल गायब होगो। साहू जी कियो, मैं थाने पहली कियो, मेन रोड है, कोई लेगा वे। कियो, काई करां जणे? कियो, कीं मत करो, बीं थान माथे जार कराओ पूछ। वो ठेकेदार जाय परान कियो, बाबूजी, म्हारो कीं गमियोड़ो, कीं गुदड़ियोड़ो बताओ कोनी। कियो, काई गमगो? कियो, बाबूजी, म्हारे ही राते घोड़ा गमगा, घोड़ा। भोपो जी के, थारा घोड़ा तो बुचकला री कांकड़ में चरे। कियो, बाबूजी, चरे जका कोनी गम्या, म्हारे तो अडाण करे जका गम्या। एड़ी एड़ी दुकानां चले धरती माथे, तो आपां ये दुकानां रो विश्वास ना कर, विश्वास करें उस परमपिता परमात्मा को, क्योंकि भगवान है तो सिर्फ विश्वास में। हाजी भी आपके दर्शन करेंगे। बहुत बहुत हक री हथाई ग्रुप, आगे पधारो साहब। यही चाहता तो कोई पार्टी रो ग्रुप बणा सकता, कोई राजनीति रो ग्रुप बणा सकता, केड़ो ही ग्रुप बणा सकता, इने कोई रोकण वाळो हो कोई? लेकिन हक री हथाई ग्रुप नांव राख्यो और 10 लाख रुपया आप गायां वास्ते भेळा करिया, आपने बहुत बहुत धन्यवाद। निवेदन करूं साहब रामनिवास जी, आप पधारो और एड़ा गौ भक्तां रो स्वागत कराओ ताकि म्हारो भी हौसलो बुलंद हुवे। मैं भी जार काले म्हारो जागरण जालोर में अरी चर्चा करांला, आगे पधारो। पड़िया साहब आए पेरो, अरे पेरो, ए घणा, अरे घणा पड़िया हो। हाँ, गौ भक्तां रो स्वागत जरूरी है, क्योंकि गौ बची तो राष्ट्र बचेगा, गौ बची तो सनातन धर्म बचेगा, गौ बची। बहुत बहुत धन्यवाद मांजू साहब, बहुत बहुत धन्यवाद भजनलाल जी, भगवान आपने खूब लंबी उम्र देवे। इसी तरह आप कार्य करते रहें और कठे म्हारा लाई कोई सेवा हुवे तो म्हाने बुलाइजो। बहुत बहुत धन्यवाद। इन्होंने बोला कि हमने ओम ढींगरणा के लाइव देख देख के ये ग्रुप बनाया। बहुत बहुत धन्यवाद आपके छोटे भाई की आपने, नहीं, मैं 27 साल का हूँ, थे 32 का हो। धन्यवाद। सब आ रही है, फोटो आ रही है। अरे छोटू जी, फोटो आ रही, फोटो पूगी दिल्ली ताई। धन्यवाद। पलका पड़े आपां रा दिल्ली ताई, क्यों टेंशन लो थे? हाँ। 200 रुपया ओम जी सुतार ढींगरणा पावणा। हाँ, हाल मुकाम मेड़ता सिटी, RJ 21, बैठा हुई लारे। ओम जी कठे बैठा? ये RJ 21 में है, 22 में तो मैं, हाँ। मैं जलमियो तो 21 में पड़ गया। हाँ, पर मैं ठा पड़ गई, ओमो 22 में जलम गयो तो 21 में ट्रांसफर कर लियो। दोनों नांव रा सी है। जय हो काकू री, जय हो। बहुत बहुत धन्यवाद। छोटू राम जी खारिया 500 रुपया, श्यामलाल जी जिलोया पीपाड़ सिटी 500 रुपया, गौ माता रे चरणां में सप्रेम भेंट। बोलो श्री जूना बाबा की, बोलो विश्वकर्मा भगवान की जय हो। दान देते रहें आप। अब आपने बड़ा प्रेम सूं जांगड़ी समाज में जाये जलमे संत दीनदास जी महाराज, म्हारी छोटी सी लावणी सुणा रियो हूँ, आप बड़ा प्रेम सूं सुणता रहो, जो खड़ा जो बैठ जाओ। हाँ, हाँ। भरोसे आपके चाल्यां सतगुरु म्हारी नाव। महात्मा समझावे, यार संतां ने भी ठा पड़नी चाहिए। संत बठे आवता ही भी आंगणे में ठा पड़ जा कि आज सत्संग गुरुमुखी जीव बैठा, तो संत भी आपरो अमूल्य समय देवे। आज लगभग 12:30 तक गुरु महाराज बैठा, इरो मतलब आपां रो प्रेम संतां रे प्रति बहुत तेज हो। क्योंकि आपां री संगत चोखा मिनखां रे हाथे उठ बैठी, आपां चोखा मिनखां रे जोड़े बैठा। अबार आपां ही बाबूजी ने देखता, तानसेन मिलणी हरू कर देता, बाबूजी कहता, अठे तो खाटो और खीचड़ो भेळो वियोड़ो है। भाई राम जी राम करन होले साहेब, लेकिन नहीं, उनके भाव देखा और भाव रे कारण वो गांव रे बारले पाड़े कोई मोटी नंदी बेवे, बुड़चा और बागोरिया रे बीच में, और बुड़चा वाळा बागोरिया जावे तो नाव में बैठ जावे, और बागोरिया वाळा बुड़चा आवे तो नाव में बैठ रहा। आडू बागोरिया में सत्संग, सुबह सुबह रो टाइम, और महाराज पाछा बागोरिया जावे। नंदी रे मांयने नाव चले, नाव वाळा ने कह्यो, रे भाया, मने ई नाव में बैठ रे पेलोड़े गांव बागोरिया जाणो, कतो किरायो लेई? वो चलावणियो कह्यो, महाराज, अब भाड़ा किराया री थे बात करो मती, या दो तीन सवारी आऊं दो, पछे थाने होळे कठे खांचे में बियाण केबिन में। बाकी थे भाड़ा री बात क्यों करो बाबूजी? मने ध्यान है, महाराज भाड़ो थे कद देवता, अबार उतरता ही मुट्ठी एक मगाणा देवो न करो तटक सीताराम, सीताराम टाबर पळे कोनी। शाम रा आटो और सब्जी चाहिए। काई करूं सीताराम ने लिलाड़ चेपूं? यूं करो थे बैठ जाओ, दो तीन सवारी आऊं दो, पछे थाने होळे केबिन में बियाण। दो तीन सवारियां ने अडीका जिते 9, 9:30 बजगी। महाराज कियो, भाया मोड़ो वे, म्हारे सत्संग लियोड़ी है। इयां करता करता 10 बजगी। महाराज कह रे, थारी सवारियां कणा आई? बोले, बाबूजी आवे, थोड़ा डबो। राती रा टेम में लोग होळे आया करे। जते देखे तो सुबह सुबह पहली सवारी आई एक बांदरो। बांदरा रे गळा में घाल्योड़ी हांकळ, यार वो मदारी बांदरा ने लियोड़ो, बीने बागोरिया खेल बतावणे जाणो। बुड़चा हूं जावे, बी नाव वाळा कने, भाया, मने पेलोड़े गांव में जाणो, कतो टिकट? वो चलावणो कहे, 20 रुपया थारा, 10 रुपया बांदरा, थारे कने लगे छोटो है। अब 30 रुपया में बांदरा ने बिठा दियो नाव में, संत बैठा नीचा। देखो बिन मूर्ख ने ध्यान कोनी, चलावणिया ने। 15 मिनट वी, यार भाई आयो ऊंट लेर, ऊंट। ऊंट ने ई पेलोड़े गामे ले जाणो, चरावणे, अने चारो कामो कियो बण मंगरा माथे, माताजी डूंगर माथे कांई घामणो ऊभो है। ऊंट आळो कह्यो, भाई कतो टिकट? कियो 30 रुपया ऊंट का, 10 रुपया थारा, 40, थारे कने लगेज मोटो। अबे 40 रुपया में ऊंट ने बियाण दियो, संतां ने हेठा उतारिया। देखो मूर्ख रे, पागल भी हो। अब ऊंट ने बियाणे कठे? नाव रे पीछे पाटियो जका माथे जकाण दियो, हट। बिना हैंड ब्रेक रो साधन, बचके बेईगो। 15 मिनट विया, दो तीन बीड़ियां रा ठोका हूं, चिटुली आंगलियां में बीड़ियां घालियोड़ा। बे यार बैठगा। लेण लेण बैठा, नाव में 13-14 सवारी वेगी। 13-14 सवारी भरीजी, एक सीट खाली बच्योड़ी। महाराज कियो रे भाया, थारी नाव में सीटां बची है। बोले बाबूजी बची कांई, थारा पुन प्रताप आज इनका विया, थारो कांई पग फेरो वियो। जिंदगी में पहली बार कैंची लागी, बाकी तीन सवारी में पावटा जाऊं। आ जाओ बाबूजी, फ्री में ले जाऊं थाने। महाराज आया और नाव रे कने आई, अर कियो भाया, इण भळाके तो मैं थारी नाव में कोनी बैठूं। वो चलावणियो के कांई बाबूजी, म्हारी नाव रे कोई पत्ता बेंड खायोड़ा है, तेसीस ओंटी वियोड़ी है, हैंड ब्रेक काम कोनी करे, दारू धुआंगर मूं धुआड़ो ज्यादा आवे, इरो कोई एक्सीलेटर खराब वियोड़ो है, एल कैलेंडर मूं कांई वायरो उठे, कांई बात है, नाव खराब है कांई? बोले नाव खराब नहीं है, आ थारी नाव धके जाए डूबी, जको कोनी मैं, मने डूबणो कोनी है। वो चलावणो कहे, महाराज, 40 साल रो एक्सपीरियंस है, बड़ौदा एक्सप्रेस हाईवे माथे गाड़ी हूँ चलाणू बिना हाथ पकड़िया। इतो मोटो ड्राइवर हूँ, हेवी लाइसेंस मारे कने, पीली प्लेट री गाड़ियां चलाऊं। आ तो बापड़ी नावड़ी है, थाने कांई ठा डूबी, हालो तो हालो, डूबण की बात मत करो। कियो भीर कर। अबे साहब महाराज हूँ जिदा जिदी करी, दांत्या घिसाई करी, अने वो सुबह सुबह बावणी रो टेम हो, नावड़ी ने रवाना। नाव रवाना करी, 20-25 पाउंडा नाव चली, ए नाव चलता ही साहब, नाव तो ऊपर पछे तिरपाल खुला ही जा। बाकी रोडवेज गाड़ी थी कोनी जो मैं लिखियोड़ो धूम्रपान निषेध। ए बीड़ी वाला ठोका हुआ जब लगाई बीड़ी। ए बीड़ी तो कठे पी सके आदमी, सार खुला है। आदमी तो कई बार रोडवेज गाड़ी में पी ले, मैं घणो लिखियोड़ो धूम्रपान निषेध, पण लारलो काच खोल, पीन फेंक दे, हट दे तेरी। कोई देख हरिद्वार हिनान करना भी जायो। हाऊकार एड़ो नहीं सा, मैं तो पिया ही कोनी, मैं तो खेड़ा पर कंठी राखां। अब वो बीड़ी पीवी न, बीड़ी एक एड़ी चीज है, धामा-धामी करे बिना उगे कोनी। अन बीड़ी कोई तड़ी जड़ी लांबी वे कोनी, बीड़ी तो कुंगो वे। आपस में धामा-धामी करी, दो तीन जणा लो सा, लो सा, लो सा, जित्ते बा छोटी वेगी। एक जणो कियो घणी पीवी जको, बुझाई दो अबे। दूजोड़ो कियो बुझाओ तो ही ध्यान राखजे, बीड़ी नंदी में मत नेकजे, लाई उड़ जाला। क्यों नंदी में घासलेट बेतो, बारे डूबण का जोग आ। तीजोड़ो कियो बीड़ी बुझा पाटिया माथे, नाव को पाटियो वे ना, पाटिया माथे बीड़ी बुझा। अबे साहब मुंडो तो फाड़े भोपालगढ़ दिखे, अन बीड़ी बुझा बुड़चा दिखे, बुड़चा वाली साइड में बैठो बांदरो, अर बीड़ी बुझगी बांदरा रा मोरा माथे। अब बांदरा रा मोरा माथे बीड़ी बुझी, बांदरो तुड़ाई नटो तो सड़गो ऊंट रा मोरा माथे। ऊंट रा मोरा माथे बांदरो कूदियो ने ऊंट रा हाली गिलगिली ने ऊंट वेगो ऊभो, ऊभो वेतो ऊंट सड़गो तापे। अबे चलती नाव में ऊंट तापे चढ़ियो, कुण कहे ब्याव? अबे साहब नावड़ी वी डावाडोल, मिनख वे तो जवाड़ा ही पकड़े, छकड़ो वे तो बळदां ने ढाबे, बी नाव ने कुण ढाबे? हटे हटे बड़ियो पाणी दे, ओलो। पूरी नाव डूबगी, सब जणा डूबगा, बंडल पेटियां डूबगी, पण बेटो चलावणियो ड्राइवर बड़ो हावचेत तो बीने तिरणो आतो। बो तिरतो तिरतो आयो महाराज कने, बाबूजी साहेब। संत कहे कांई निवड़गो कांई? कियो निवड़गो जका रो मने टेंशन कोनी, नाव तो मैं दूजी ले आऊं, कोई टेंशन नहीं, पण थे कोई आकाशवाणी में लागोड़ा हो कांई? कियो कांई वियो? कियो थाने 1 घंटा पहली कियां ठा पड़गी? थे सुखदेव जी ने मिंदर कनूं कह दियो नाव डूबी। थाने 1 घंटा पहली कियां ठा पड़गी नाव डूबी? महाराज के तू संगति ऊंटां री बांदरां री करे तो अब तिरणा री क्यों आशा करे? थने भाड़ो भायो, संतां ने तो उतारिया नीचा, अर नाव में बिठाया ऊंट और बंदर, अर ऊंट बांदर बेवे जकी नाव कदेई तिरे कोनी सजनो, बा हमेशा डूबिया करे। आ संतों रा भाव देखिएगा, क्योंकि आपां मिनख हां, मिनखपणा रा गुण हा। जणा आज ओ महापुरुषां रा नाव रो बोट लागो, पर्दो लागो, अर ए मिनखपणा रा गुण हा, जणा आरे नाव री आज 34वीं बरसी चले। लारे भी मिनख चोखा जोगा सपूत जलम्या, जणा आज हजारों मिनखां रा चरण ई आंगणे में मंड्या। बाकी साहब लोगां ने ठा कोनी खुद री जन्मतिथि कित्ती है, गूगल में सर्च करे my birthday. खुद री जन्मतिथि लोगां ने ध्यान कोनी, बडेरां की बरसियां कराणी बहुत हो रही है। और करावे जका ने मैं तो लाख लाख रंग दूं, भगवान अन्न धन के भंडार भरे रखे उनका हमेशा। एक बार जिला परिवार के लिए तालियों से स्वागत कराएं, क्योंकि अपने को आज भोजन जिमाया है, आज अपनी सेवा चाकरी में एक पग रे माथे खड़ा है। बोलो श्री बोलाराम जी महाराज की जय हो। बोलो भूरिया बाबा की जय हो। बोलो सुख शरण जी महाराज की जय हो। बोलो राणाबाई जी महाराज की जय हो। जय हो, जय हो। म्हारी भाषा समझ में आवे आपरे? भाषा आवे लारे? एक बार हाथ खड़ा करो, देखा किर किर नी आवे। इतना जणा रे कोनी आवे। अच्छा, 20-25 जणा रे कोनी आवे। मैं पाछा जिमाऊं। डबो एक पांत और करावां थारे। हाँ। घणा है। अरे कई अड़ने में गया जको। अन जालोर, सांचोर अबार और कालो और पाछो जालोर जाणो। कई गांवां में हाल बीज कटा में पड़िया, लिछमी घालियोड़ा। जो बे बानी छाणे हाल खैनियो। मैं कियो मूंग, के अबे बावां। मैं कियो भिजोई लो न बढ़िया कर लो, टेम आवे, ठंडा मौसम आवे। हाँ, खेती रे भरोसे ते दाळू जाता रही है। हाँ, बीज ही गवाओ, ये हकीकत है। वो इंद्र ने शराप दियोड़ो है। और लास्ट में शराप दियो आपरी लुगाई ने, जा भाटा री बण जा, तू लुगाई मारे काम री, तू भाटा री बण जा। अरे बा लुगाई केवे, पतिदेव, मैं भाटा री बणूं क्यों? मेरी कोई गलती नहीं, मैंने इस पुरुष को यहाँ बुलाया नहीं, मैंने इन्हें बोलियो नहीं, मैंने कुछ कह्यो नहीं, मैं की गलती में नहीं हूं, तो मने भाटा री क्यों बणाओ? अबे मैं भाटा री बणूं, थारो मुंडा रो दियोड़ो वचन है, मारे लागियो, तो भाटा री बणूं, आ तो बताओ पतिदेव, मारी मुक्ति कद वेला, मारो मोक्ष कद वेला, मैं पाछी लुगाई कद बणूंला? तो गौतम ऋषि केवे, भाटा री वियोड़ी मार्ग में पड़ी रेवेला, इणी मार्ग हूं रामचंद्र जी लंका जीत अयोध्या जावेला, अर बांरा चरणां री रंज थारी पूतळी माथे लागेला, उण दिन तू पाछी लुगाई बणेला, जिते तने मार्ग रे मांयने पड़ियो रहणो पड़ी, जिते तने ठोकरां खाणी पड़ी। सज्जनो देखो, बा अहिल्या जकी आपरे पति रे श्राप रे कारण भाटा री वियोड़ी मार्ग में पड़ी, उणी मार्ग हूं रामचंद्र जी सेना ले निकळ्या, पाछा अयोध्या जावे, जय जयकार चाले, और वही ज रामचंद्र जी रे चरणां री रंज उण पूतळी माथे लागी। और बा अहिल्या पाछी स्त्री बणी। स्त्री ने देखी, स्त्री की चर्चा हुणी, जण देनदास जी महाराज ने याद आई। भगवान ने केवे देनदास जी के जको धणी भाटा री मूर्ति ने पाछी लुगाई बणा सके, जको 3 दिन विया टीकू ने जीवतो नी कर सके, बी सांवरिया कने अतो ही पावर कोनी, इतो ही पावर कोनी? भाटा री पूतळी ने रंज ऊं, धूड़ा री रंज ऊं स्त्री बणा दी, जको तो मारा बेटा ने जीवतो करेलो। अब आप निकळो अठूं, हालो, रवाना हो अठूं। भगवान विचार करियो, भगत घणा ही देख्या, पण इतो जिद्दीलो भगत नी, इतो हठीलो, आरजे 21 है भाई, वो धारे काई। अरे बाबूजी, भाटा काढे, आरजे 21 रो तो पूछो क्यों? हाँ, सबूं निराळी माया। सुबह सुबह मेड़ता रो बाजार खुलियो, डोकरो है ज्यूं जाय परो मिष्ठान भंडार में घुस गयो। आरजे 21 है, बहुत होशियार वे, कनूं रिपियो नी लागण देणो। हट, हींग लागे न कोई फिटकड़ी, अपणा काम रंग पक्को रो पक्को, हींग लागे न कोई फिटकड़ी, रंग चोखो रो चोखो। डोकरो बड़ियो मिष्ठान भंडार में, बोले, दुकान वाले, तेरे पास गरमा गरम काई है? वो कियो, बाबा जी, गरमा गरम कचौरी है। कियो, कचौरी हूं गरम? कियो, बाबा, कचौरी हूं गरम तो समोसो है। अरे, समोसो हूं गरम? कियो, बाबा, मिर्ची बड़ो है। बाबो के, मिर्ची बड़ो हूं गरम? कियो, बाबा, कोफ्तो है। बाबो के, कोफ्तो हूं गरम? कोई कायो वेगो, काई ग्राहक मिलियो। कियो, बाबा, बादियों रो खीरो है। बाबो के, एक प्लेट। वो प्लेट में तीन खीरा ले आयो। बाबो छोटी देर सा बंडल काढ परो बीड़ी टोचंग कर भीर वेगो। कियो, बाबा, काई वियो? बाबो के, पेटी कोनी, रिपियो कुण खर्च करे? सरकार तो भट्टी पड़ी है थारे कने। खीरा मिले है, पर खीरा रा कुण पया खर्च करे भाई? एक पेटी रा रिपियो एक लागे, अठूं जाऊं धके और हिलगाई लेऊं। हाँ, ये आरजे 21 बहुत, हाँ, गहरी माया है। हाँ। एक भरोसे आपरे चाल्या सतगुरु मारी नाव। आज आ नाव है, हर आदमी ने एक दूजा रो भरोसो है, क्योंकि भरोसा बिना गाड़ी पार कोनी वे। आपां ने भगवान को भरोसो है, यार भगवान के मैं तो भरोसा में ही बैठो, कोई भरोसो करण आलो वे न। तू मोहे कहाँ ढूंढते फिरे बंदा, मैं हूँ तेरे पास में। अरे नहीं बैठो मैं मथुरा में, नहीं बैठो कैलाश में, नहीं बैठो पाताल में, नहीं बैठो आकाश में। है अगर दिल में सच्चा विश्वास और भरोसा तो मैं हूँ तेरे पास में। आज रात्रि 12:15 बजी है और आपां इण जगह माथे बैठा, इरो मतलब ई जगह रो आपां ने बहुत बड़ो भरोसो है कि आ जगह आपां रो दिन उगा सके। ये जगह बहुत पवित्र है, इसलिए आज रात 12:15 बजे यहाँ बैठे अपन। जगह को नमस्कार है। एक बार महादेव जी पार्वती जी मारग मारग निकळ्या, ये हुकोड़ो रूंखड़ो, बठे जार महादेव जी प्रणाम कर्यो। पार्वती बोले, बाबा, हुकोड़ा रूंखड़ा ने प्रणाम करियो, दरखत तो हुकोड़ो है। महादेव जी बोले, पार्वती, आपने ध्यान कोनी, वो हुकोड़ो रूंखड़ो है, लेकिन अठे 50 साल बाद में कोई भजन वे, इण जगह जागण वेला, ई वास्ते जगह बहुत पवित्र है। 50 साल बाद में भजन वेला अठे, ये जगह बहुत पवित्र है। थोड़ा धके गया, एक चबूतरा माथे पक्षी बैठा, बठे जार महादेव जी प्रणाम कर्यो। पार्वती बोले, बाबा, अठे तो पक्षी दाणो चुग रिया, इण जगह ने प्रणाम क्यों करो? बोले, पार्वती, अठे 50 साल पहली कोई संत भजन कर गया, इसलिए जगह पवित्र है। साहब, ये जगह बहुत पवित्र है। यहाँ आज संतों को आसन लाग्यो है, महापुरुष दूर दराज ऊं अपने बीच में पधारिया, संतों रा इण जगह माथे चरण मंडिया, इसलिए जगह बहुत पवित्र है। क्योंकि चरणां री बहुत महत्वता या करे। गांव रे बारला पाड़े कोई मोटी कुटिया, कुटिया में संत भजन करे। बिराजो, बिराजो, बेन बहु दो। बीचे ही तो चोखा लागो। हाँ। संत कुटिया में भजन करता, सेठ जी कोई बारे देसां रहता, सेठ जी गुरुजी रा चेला। समय जोग ऐसो हुयो, सेठ विचार करियो, अबके गुरु पूर्णम आवे और मने मारा गुरुजी रा दर्शन करणा। यां करता करता सेठ जी मनसुबो करियो, गुरु पूनम निकल गई, लेकिन संतां रा दर्शन कोनी विया। और किसी काम हूं सेठ जी ने 12 महीना, 2 साल निकल गया, मारवाड़ कोनी आईज्यो। जते गुरु महाराज देवलोक हो गया, रामशरण हो गया। अनु सेठां ने समाचार पड़्यो कि म्हारा गुरुजी सतलोक पधार गया। अनु सेठ जी आपरे बोरी बिस्तर बांध परा गुरुजी रा कुटिया में दर्शन करने वास्ते आवे। आगे आवे तो कुटिया में कुण? गुरुजी है नहीं, गुरु बिना कुटिया भी भुरंगी लागे। एक डोकरी झाड़ू पोछा निकाले। सेठ जी जार कह्यो, डोकरी मां, म्हारा गुरु महाराज? बोले, 2 साल पहली भंडारो वेगो। तो डोकरी मां, मने म्हारा कोई गुरु महाराज की हैनाणी मिलती वे तो देवो, मैं म्हारे उठे लिजार दुकान में रखणी चाहूं। कोई फोटो है, कोई माला है, कोई कमंडल है, कोई चिटियो है, एड़ी कोई गुरुजी री हैनाणी वे तो मने देवो। डोकरी मां कह्यो, सेठां, मोड़ा घणा आया, अठे भंडारो वियो जणे हैनाणियां रा टुकड़ा कर कर लोग लेगा। छोड़ियो कोनी मछली रो पागो, बीरे दो दो, बीचूं बेर कर कर लेगा। सब लेगा। बोले, डोकरी मां, लारे कीं बचियो? बोले, एक चीज बचियोड़ी है। बोले, कांई? आ फाटोड़ी गुदड़ी पड़ी है, इने कोई कोनी लेगा। जकी माथे संत बैठर भजन करता, जकी माथे संत नींद लेता, आ मेली कुचेली एक काली कुमली वियोड़ी है, ई गुदड़ी ने कोई कोनी लेगो, बाकी सब लेगा। तो भींतां में खूंटियां ठोक्योड़ी लेगा, क्यों गुरुजी री माला टंगती, कमंडल का खूंटा लेगा, पेई रा कुल्ला बार कब्जा ले गया तोड़ तोड़। ताला री कुंची रा दो दो टुकड़ा कर लिया, आ गुदड़ी की कोई कोनी लेगा। सेठ कह्यो, डोकरी मां, न्याल कर दिया। आ गुदड़ी मने दे दो तो मैं थने रुपया दे दूं 2 लाख। डोकरी विचार करियो, इतनी फाटोड़ी, इतनी मेली कुचेली, जीरे माथे माखी बेवणो शर्मिंदगा वे, माखी डरे, ई मेल माथे बेगी तो मैं मर जाऊं। इतो गंदो गुदड़ो, जका रा 2 लाख रुपया देवे। बोले, सेठां, काले नहीं परसों आप 2 लाख रुपया ले जाओ और गुदड़ी ले जाइयो। सेठ गया घरे रुपया री व्यवस्था करने वास्ते, अनु डोकरी ने बड़ गयो लोभ। डोकरी विचार करियो, इतनी मेली कुचेली गुदड़ी का रुपया 2 लाख देवे, नी वे तो आपां इने खेड़ी में खंकोळ नाखो, धोळी बुगल कर दो, रुपया 4 लाख बटी। अब बांगा आदमी ने कुण हमझावे? हैं? मूढ़ की रीत गुड़ क्या जाणे, भैंस क्या जाणे खेत सगा को। हैं? मूढ़ की रीत गुड़ क्या जाणे, कुत्ता ने कह दे, के बुरचाला फूंपो जी, पिंडी मत पकड़, बीरे माथे हगळो गांव ही फूंपो जी है। वो हगळो पिंडो वे जगह ने पकड़ी। भले लारे भले पाव मिर्चा तो दाबता। ये कुत्तो कांई जाणे फूंपो जी कुण, बेनोई जी कुण है? उसके लिए तो पूरो गांव ही फूंपा। तो मूढ़ की रीत गुड़ क्या जाणे, अरे भैंस क्या जाणे खेत सगा को। आ भैंस ने अनु पीर कर दे तो के हापू बाळो खायो तो चीपटो ऊभो मत खाजे। हगळा हापू बारे जे, बारे खुलो वे जे रोड़ो पड़ी। उठे कोई परमिशन लेटर तो लागोड़ो हो कोनी, रोड़ा is in the do not in field। हैं? अब आ डोकरी टिकी लिजाई परी, अर बी गुदड़ी ने खेड़ी में। अर मुट्ठी दो मुट्ठी माथे नाख्यो सरफ ने एक लियो होटो, अन कांई गुदड़ी रा पाड़ा भांग्या, कांई बीने खेड़ी माथे रपतोली गुदड़ी ने धोळी बुगल। अब छाडू माथे बढ़िया धोती री खोली, अर पछे इने डबल भाव में बेचूं। अब डोकरी भी बढ़िया धोई है, अर धोळी बुगल निकाळ परी बाड़ माथे। अब गुदड़ो कोई 3 घंटा में तो हूके कोनी, 2-3 दिन तो लागे ही है। अब वो गुदड़ो बाड़ माथे हूके, तीजे दिन सेठ जी रुपया ले पर थैला में आया, बोले, डोकरी मां, रुपया 2 लाख, गुदड़ी कठे? बोले, बा बाड़ माथे हूके। सेठ जी आपरो थैलो खाक में घालियो, बोले, डोकरी, 1 टक्का री कोनी अबे। अबे गुदड़ी 1 टक्का री, मैं 2 लाख थने कोई वॉशिंग रा थोड़ी दिया हूं। 2 लाख रुपया गुदड़ी की वॉशिंग रा नी दिया हूं, धोळी बुगल काढी जका रा नी दिया हूं। मैं 2 लाख रुपया कैंका दिया कि इण गुदड़ी माथे संत भजन करता, नाम लेता दो, रा मैं, रा और मैं। संत नाम लेता दो, संतां रा चरण मळता दो। ये दो चरण मळता जको मैं 2 लाख रुपया देतो, नाम की कोई कीमत नी वे, लेकिन म्हारे मन की आस्था है, मैं चढ़ावो 2 लाख रो करूं, पछे गुदड़ी ले जाऊं, फ्री में कोनी ले जाऊं। रामचरण की गुदड़ी, जीरा मैं देतो लाख दोय। अरे बांगी गेलणी मूरख, थने भणक कोनी पड़ी, तू दीवी खेड़ी में। अब घर का ओढ़ो घर का ही ने। हाँ, तो सज्जनो, संतों की तपस्या, संतों रा चरणां को अतो प्रताप है कि जिण आंगणा में संतों रा चरण मळ जावे, जिण आंगणा में संत आपरे मुखारबिंद सूं दो नांव भी ले लेवे, तो वो आंगणो जब तक आवाज जावे, तब तक काल और जम नेड़ो। क्योंकि संत मिल्या इतना टळे काल जाल यम चोट, शीश निवाया ढै पड़े लग पापां की पोट। बोलो सतगुरु जी महाराज की जय हो। गुरु जी म्हाने ज्ञान बतायो, जग सारो झूठ लखायो, जग झूठ लखायो, पछे मोय नेछो आयो। आदमी ने नेछो होणो चाहिए, क्योंकि नेछो जब तक नहीं वे ना, जीव गाफल में बीतो है। और कई आदमी ने नेछो वे, 60-70 रुपया रोज रा कमा लिया, बस घणा रे, दाल रोटी मिले। एक नेछो वो ही वे, एक लाखों करोड़ों अलमारियां भरी, बेटियां भरिया, तिजोरियां भरी, गाड़ी री डिग्गियां भरी, स्टेपनियां भरी, तकिया भरिया, गोदरेज भरिया, रजाई पतरणा भरिया, तो ई के थोड़ा पोता रा पग। अरे पोता थने ठा है, पोतो केड़ो, इसमें की जलमगो तो हेंग हेले लगाय दे, राखे कोनी, थारे दाग दे लकड़ी लारे, बे माथे ले लोन। जीव में नेचो होणो चाहिए साहब, मन मरणो चाहिए। यार मन नहीं मरे जिते, चाहे धरती पर कठे ही जार कमार खा लियो, मन नहीं मान्यो जिते भले बात कमेड़ो धन अपने काम को कोनी। क्योंकि मन है बहुत चंचल है। शरीर में सब मोटो चोर है मन। बुढ़चा में रहण आळो मन में विचार करे, एक मकान भोपालगढ़ में बणाऊं। कांई प्रधान जी? हाँ, होचे हगळाई, भोपालगढ़ में छोटो मोटो वे तो छोरा होरा पढ़े। बुढ़चा आळा विचार करे, एक टापरियो भोपालगढ़ में बणाऊं तो केड़ोक रवे। भोपालगढ़ आळो मन में विचार करे, एक मकान रियो जोधपुर में, जोधपुर में ठोकूं तो केड़ोक रवे। जोधपुर आळो मन में विचार करे, एक छोटो मकान जयपुर में बणाई लूं तो कणी कागज कार्रवाई रो काम है तो रात होरो रुकूं। एक जयपुर में बणाऊं तो केड़ोक रवे। जयपुर आळो मन में विचार करे, एक छोटो मकान दिल्ली में बणाई लूं नेनो तो कणी होरा रुकां। दिल्ली आळो विचार करे, एक कलकत्ता में बणाई लूं तो केड़ोक वे। कलकत्ता आळो विचार करे, एक बंबई में बणाई लूं तो केड़ोक वे। बंबई आळो विचार करे, छोटो मकान अमेरिका में बणाई लूं तो केड़ोक वे। अमेरिका आळो मन में होचे, एक मकान चांद माथे बणाई लूं तो केड़ोक वे। यार चांद आळो होचे के अबे बेरा में पड़ जूं तो केड़ोक वे। ओ मन नहीं माने साहब, नेचो नहीं है शरीर में। हाय दन, हाय दन, हेंग दिन फिरां भूखा, पेट में खायो नहीं, पियो नहीं, खाली बस। दो भगवान का भजन करया, नेचो नहीं हुआ बात। इस वास्ते आदमी ने नेचो बहुत जरूरी है। हाँ। गुरु ज्ञान बतायो, जग सारो झूठ लखायो, जग झूठ लखायो, पछ म्हाने नेचो आयो। रेण अंधारी आ सर्प निहारी, सर्प निहारी, जद भया उजियारा बो भागो बारी, घट में जद उजियारो वियो। बाकी तो मिरगो घणो ही वनी में फिरियो न कस्तूरी की ठा कोनी पड़ी, बाना तो घणी नाभि में आवे, बो तो यो घास मूं आवे, घणी फूंका देतो फिरियो, घणी फूंका देतो फिरियो। मिरगा जणा दीसे। मिरगा रे नाभे बसे किस्तूरी नहीं, मिरगा ने बेरा, बिने ध्यान कोनी कि किस्तूरी म्हारे कने है, लेकिन बो देखे कठे कांकड़ में है। एड़ी तरह आपां ने जब तक गुरु महाराज रो ज्ञान प्रगट नहीं हुवे, गुरु महाराज रा बतावड़ा शब्द जब तक उजागर नहीं हुवे, पौधो तो घणो ही बायो, लेकिन बिने खाली पाणी पायो, छिया बीरी नहीं बैठिया तो सजनो आपां रो बायोड़ो काम को कोनी। आप यदि सत्संग में बैठा हो तो सत्संग री फल भी आपां ने मिलणो जरूरी है। खाली बैठणो फॉर्मेलिटी नहीं करनी, तो कई आदमी सत्संग में फॉर्मेलिटी हुवे, हालो 2 घंटा हाजिरी देर पाछा जाओ, नहीं, भगवान को घर है। और जहां भगवान का दरबार में भजन होता है, वहां आदमी ने जीवन में एक हाजिरी तो देणी देणी है। सीप अनूपा कर जाण्यो रूपा, कर कर जाण्यो रूपा, कोई भयो न भूपा। सीप री कदे लखपति कोनी वे। मिरगा जळ दीसे कोई पियो न, मिरगे ने घणो ही रोड माथे पाणी दिखे, धके पाणी है, धके पाणी है, वो पाणी की तलाश में करतो करतो अंत में अपना प्राण छोड़ देवे, क्योंकि उसको ज्ञान नहीं है, एक मृग तृष्णा है। अठे कम मजूरी वे, भोपालगढ़ हालो, भोपालगढ़ नहीं सा, कई जणा फोन करे, कांई अठे भोपालगढ़ में बातड़ा करे, ई थैलो लटकावे, आ जा ना बेंगलोर, करोड़ा रुपया छापां हमें तो। बीरा करम है भाई। अरे बीरे भरोसे गया तो भोपालगढ़ आळी गमार बैठ गया, यही होणा है। हाँ, क्योंकि दोनों हाथां में लाडू कोनी रहे, के तो ई तीर के ई तीर। महात्मा समझावे, बंधिया सुत झूले आकाशां ना फूले, आकाशां ना फूले, सुंदर कबहूं नहीं भूले। सुंदरदास जी महाराज कहवे, पहली बाबूजी भजन गायो, बांझ नार पुत्र बिना तरसे, मैं तरसूं तो ये उम्मीद गहरी लाग रही। ऐसी एक उम्मीद लगाओ आप भगवान हूं। हे भगवान, आज मने भगवान का संत श्री भोलाराम जी महाराज री असीम कृपा सूं रामूराम जी सुतार साहब रे इस बरसी के आयोजन पर मने दो नांव राम जी रा मिलिया, ये दो नांव म्हारा ब्याह जमे तो और बढ़े, ऐसी उम्मीद लगावे आप। क्योंकि बच्चा ने स्कूल घालां तो ही उम्मीद लगावां कि बच्चो आपां रो आगे काम में वे। आज अपने बीच में साहू साहब RS बण अपने बीच में आया, बहुत बड़ो आपां ने गर्व वेणो चाहिए कि आज आपणो भोपालगढ़ को नाम रोशन करियो। तो इनका लक्षण आपां भी देवां टाबरां ने कि परमपिता परमात्मा, ये RS बणिया, अपणो बेटो भी यारे बराबर जार बैठे कुर्सी माथे। तो ये तो है सजनो अपनी उम्मीद है। बस वही ठीक है। आपां ठोकां तानसेन, बेटा ने के दो थारे लिया और एक म्हारे लिया, ले जा बेटो, हमजे कर दो। तानसेन चक्कर में तो RS बणीजे कोनी। हाँ, हाँ। सुंदर कबहूं नहीं भूले, गुरु ज्ञान बतायो, जग सारो झूठ लखायो, जग झूठ लखायो, पछे म्हाने नेछो आयो। ऐसा कोई महापुरुषां री सत्संग में जार बैठ गया तो परमपिता परमात्मा री कृपा सूं अपने बीच महात्मा समझावे, आंबा ने छोड़ नुगरो बवलियो चढ़े। ओ आंबो, आम, आ सत्संग है आम, इने छोड़ दी, बारे जार बवलिया रो डालो पकड़ लियो। आओ रे बारे, अठे बीड़ियां पीऊं दे कोनी, महाराज आयोड़ा, बारला पाड़ा हालां। 4-10 भजन हुणिया, ए लास्ट में कुंगलियो घालियो मुंडा में जो है हुणियोड़ कांई। हाव एळा गया साहब, कोई लेणा अपणा सिर्फ आणा जाणा, ए निष्फळ गया, कोई फळ नहीं मिला। आंबा ने छोड़ नुगरो बावळियो चढ़े, अरे जाड़ो नहीं जाणे बिच्छूड़ा रो सांपां हूं लड़े। हैं? खुद रे घर में तो कसी कोनी, लोगां रे कहे, नहीं साहब, आपके जीवतो रेऊं तो थारे ढाणी डामर कराय देऊं, पहली निनाण तो कर ले घर में, हैं?